कसरो वेदामणि कसर्वसाद्रमयन्निमो विधिनानाय तन्नामाजगर्पमस्तु जय सर्वजनिके सर्वमेकदेना आत्माके सर्वं गयते ओम भवागदेवाय नमः ओम सर्वागदेवाय नमः ओम ईशानागदेवाय नमः ओम वसुदेवाय नमः ओम उग्रागदेवाय नमः ओम रुद्रागदेवाय नमः ओम भीमागदेवाय नमः महतोदेवाय नमः सरस्वामिने नमः अष्टपुष्पाणि समर्पयामि पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवते एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवते असौ वै तपन्नवामायतनम् आयतनवान् भवते स्यायतनं वेद आयतनवान् संवत्सरस्यायतनम् एवं वेद प्रत्येव तिष्ठते ध्याय प्रसक्य सागिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामां कामकामाय मह्यम्